काहे नहीं उठावत रे? सोच में पड़ल भाई, सोच में रे। आय नहीं बन सोचा था कि तोरा कहै मिल जाए खाए के, तोरा कहै को बोला मिल दीदी कच के दीदी कच के ले ले तब बिक देब हम कोली खइबी या कि ना कभी बता तो वो हटा देब। इहो ना मिली, इहो ना मिली। मिले लगी चोकर का लिट्टी आ पियाज खाए लगबू। नहीं यार आवत इज्जत ना आवे के नहीं यार बा मार। ठीक करली से एकर गोती नहीं आ, एकर गोती नहीं आ तू या हंसेली सता। उठा में छोलनी मुर्गा डाली। हमरा खाती कोई नहीं के जब भाई देखे ना तोरा खाती कोई नहीं का करे आइल बड़े। आए हवा से बात करे आइल बड़े। तोरा खाती कोई नहीं के। कोई नहीं के हैं जल्दी खाने लग भाग जब के उन्हें कर भाग छोड़ दे रे मैं खा ले दे। खा ले दे। वही कहल बैठे कि उसा के जन्मला के रखे तो न पद ना तो अपन औकात दिखा दे और गलती के हमारे लड़की आवतिया हो मुर्गा बनाते तनी के अब साजी खाने के ताकी ए बार बन जेता तनी आई त दो चार टाइम खाई आ साजी खान त एक ही टाइम ना खाई ओकरा खाती के गोड़ डलवावे के पड़ला ओकर कहा नाम बाकी माई हमरा के गोड़ावे दी है ठीक है बा का करे के बाटे गोड़ावे खा ले का करी हो लड़की खाती मुर्गा आदमी कहे कि बनावत एथु करते काहे ना करबे दादा काहे ना रनिए त अपने घरे रात दिन बाड़ी आए तू करतरी पीसावा कहानी है कि छोट छोटे तू करे के त का हम कही गावे से होता नहीं छोट छोट हो जाई त ना ठीक रही है ये त कहानी है कि एथु कर देता पीसावा हे तना बड़े बड़े बाटे रुके करा के काटी दई हो लड़की आई त अपन खाई न हो आए रात दिन त अपन घरे दुआरे आदमी खाते पिए ताटे काट के अपन कांटे छाट के बराबर क देता नी बड़े बड़े ढेरे छुआ देखाला पर लागेला आ गई ए माई वही की बड़ बना का हो गोड़ ला तनी उतारे दादा खुश रह ये रनिया हमर खुश रह दे रे गोड़वा दे रे। अरे खुश रह हो अरे अभी बनते बारे माई आ त का करबू बताओ दे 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 बारे धो के लिए है एकली धो के छौकी है ती काहे काट तड़े आ देखत नहीं कि बड़े बड़े क देले भाई मत ना काटे रे तनी बड़े बड़े रहेला त चूसे में ठीक लागेला तो ठीक है बा चूसे में निक लागेला त तू जानतरी ना हम देखे नहीं बड़े बड़े तो हमारा ना ठीक लगे तू त गिजा तड़ी एकदम कहाँ गिजा तनी रे पागल ये खाली बोले ले कहाँ ए माई कुछ कहब लेकिन जे आई नानू तो मुर्गा मछरी खाए के हमरा के मिलेला जान जो ससुरा में बुढ़िया के कहना त रोज ओकर पूजवा सले रहेले ओकर लागेला कि रोज पूजे नोट पाठ का होता। चलते नोट का चलते कि नोटिया लागी जाई ज्यादा यही से तो कहने की साजी खाने जौन कहबू तेवन बने क्या करत रे ओ टुअरी कहां बिया टुअरी टुअर के की कहां बिया केवन टुअरी रे अरे ऊ है वो अभी आइल नहीं खे जियावा अभी आइल नहीं खे अब आई सुननी है सुने में आवत आटे कत काल है के आ गुल बिया ना मजाक न करत रही सब अभी आइल बिया अच्छा ये बता भाई हमरा के नु लेल बे इस हां हमरा खाए के लेल बेसनु हाँ। तो ए माले एगो करा के देवे के ना चाहिए पहले हम कह देता अरे ओकरा के हम ओकर खाए दूसर बनवाइए आ हम भी खाई हाँ, हम ओकर मुर्गा दूसर- खाई चल ठीक बा दूसरे बनी तो ओकर। पथलियो काट देलिस का रे अरे छोड़ देना लुबुर लुबुर कर दे तोरे के ना खाए के बारे तोरे के खाए के हाँ बाटे तो हमरा को दिन पथली करे जी ना खेले रही सही से कमजोरी हो गो रे हमारा अच्छा, चल। अब खाई मेन चीज कर खाई खा लिह तोहरे खातिर ना आइल बा हमार रनिए बताव तोहर खइले ले ना बाए जा कि औरियो कुछ बाटे आ मत काट रह दे बड़े बड़े रही तो ठीक रही चूस के खाए मेरे माई हो गइल एकर राशन जानते इस पूरा हेतर को आ क के खाई देखिए एगो एगो काम ठीक कइले बानी कि लेट कइले बानी कि तू अपने हाथ से बनइबी हई त हम ते ना बनइबे हई हमरा के दे दे बुची हई वाला काट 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 लाओ तक रसगुल्ला काट हां काट चल हो गइल जा एकरा के धो के लिया जनलू धो के आ छौंक एकरा के हां हां एकरा के छौंक आ बनावा या भूजा या खा जनलू तोहरो हाथ से खइले हमर जो दे एक का वो घर वाला काने बड़की माई आइल होयन जा त हम जा तनी है क के दे दे ये तनी चल पहले पानी उनी पी ले दो का मुर्गा अब पानी पियो तनी मुर्गा बने त मुर्गा लेने पानी पियब चल ठीक बाटे अब मीठा पानी पियो तनी दे धोई द छोड़ ना मीठा पानी का पिए हुए कहली है खा हां बाकी जान जोरे बुचिया गोड़ अरे मंगनी है ना जी रे कहानी है कि मैं बे रुक छिला का जाई अब का छिले के बा कहानी हमी कि ए बाबू दुगो गोड़ा दे तर दुगो और ही बढ़ा ता अपन लड़किया खाती का काहे ना और मांग ले लिया रे थुइया चला हो अभी रहबू ना
रहबे ना करबू ए माई हई एकर दिल क्यों? देख ना। हाँ रे माई सही के दिल होला का रे हई देख। देखी तब का हो इहो तो मान लो जन हमनी में बाज ये बाकी तनी हमनी में बड़े बड़े होई इहे ना बात बा। दिल बा कुछ को दिल के कर भगवान ने खन बनौले तब तो मुर्गो मुर्गे के प्यार हो जातो माई। इहे कुलाइल बारू तू करे दुख सुख नहीं खूब बुझत माने उहे दिल जेकर रहेला ले जो पियाज ला दल बेईमान। अरे कुल को देले बानी जो धो के ना कोनी हमी तनी वो ए जल्दी माने तो के एगो लगा कोनो के दे हम ना सोच ली है धर एगो तोरा के छोड़ा के धरावे ने ले जा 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 का झोरा ए तू ये धले भाई सलैया तेलवा कुल चीज हो जा जा एतना के तो ठीक है बा दादा चल ठीक है कहे माई हमार एगो ये तो होला नैहर में जवन आई ना कहीं ना तोने बनेला मन पसंद जो यही से तो नैहर में लगले लगले आई ना आ नैहर जो दिना रही ना तो किस्म के बना के खाई ना आज मुर्गा बनौले बाई त कल माई चुस्ता देखी बनाई तो खुशी हो जाई हमरा के। आ चौथा रोज अंडा बनाई। अरे दीदिया गोल लागत नहीं दीदिया तेहू आइल बड़े का। हाँ हाँ जो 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 घरे जो आई रे दादा तो हनी के कैसे जान गेलुसन के हम आवतन त मुर्गा बनताटे। हाँ मुर्गा बनता ए दीदिया जानता रे हम काले आवे वाला रही ना त सांझ हो गइल गाड़ी ना मिलल यही से ना आईनी यही से आ जाईनी ह। तोरा घरे अभी काम नहीं खे चली आइली ई का कहत रे माने तो ससुरावा काम धंधा नहीं के तोरा घरे करनिहार बा आदमी छोड़ छोड़ के आवल का ए होता ना दीदी जरूरी बा बता जल्दी रे जल्दी करनिहार आदमी रहो चाहे ना रहो लेकिन माई से बहिन से भौजाई भाई से भेंट करे के मन ना करी कोई के। का कहतड़ी माई के तनी देखे के मन करत रहलन बड़ा खराब खराब सपना सुनत रही यही से आ गईनी ह। कौन तोर माई रे तोर तो माई मुंह गोल रही तो हमार न माई हिया इहो ध्यान रखल जरा कि हमार माई मर गोल तू भइलिस तबे तोर माई मर गोल हैं। अरे दीदी ऐसे काहे कहता रे ई हमार माई हिया हम माई के अपना पेट में कहनी तोर त माई चिल्लारी पकाने कोबरे सो गोल फुकइला तोरा माई के। अरे दीदी ऐसे मत करे उ माई तो दोस्त दुनिया छोड़ के चल गई लेकिन जौन माई बाड़ी हाँ तो सुन तेरे गो माई ना होखेली से अपने एगो माई होखेले मर गुल तोर माई के का कइले रे कौन करम कइले रे के बिदोर के गोल। दीदी दी जाए रे माई तो मर गई लेकिन ऐसे बात मत बोल दीदी बहुत दुख लागेला। आपका दुख लागेला रे जे करे जाए करे मर गोल जर गोल राखो गोल बोल जो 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 घरे जो माई कहां बिया छोटा अपन दिमाग फिर से माई नहीं कि कइल कहती जात हमर माई के चाची काहे ना कहेलिस रे। अरे दीदी तू ऐसे काहे बोलत है बाबूजी को तोरा के कौन छेकले बानी बोल ऐसे काहे कहत रू दीदिया मान लो कि माई बताली हमार पूरी दीदिया तू हईस हम तोर दीदिया ना हो माने मोटा गोनी तो हम तोर दीदिया हो गोनी भैंस नहीं हो गोनी तो मान ले पे माना तो इनके हमार बुचिए बाड़े तो हाँ। प्यार से कह देम तो दीदी कौन मुंह से कुछ हो दीदिया कहतवे जाई। हमर बहन हम अपन माई के कहीं भाई बहन तो हम ही बहन बनी हैं ते कुछ कह ले लेकिन हम तो हमारा कौन जलिया कह के बोलिए कब जो तोरा के अपन छोटे बहन मानी ना लेकिन प्यार से तोरा के दीदी दीदिया कही ना वो अलग के कैसे कम कोठिला नहीं अनु लागे ना यही की वजह से अरे ना तू तो तो सोची हीरोइन ये लेखा बयान जानो तो नहीं की के तारा के हैं? कहत तू कोठला लेखा बाड़ू ऐसने देह रहे के चाहिए मेहरार उनके हमार तो टेंशन के मारे पियलन जो खालन बाहुन यही के चलते ऐसन हो गइल बानी जान लू अब लेचर मॉडल जो घर में आ जाके हो अपन झोरा जाके किनारा है ना धो दिए भूसोला घर में आया के वो बर्तन माज दे मैं खा के परल बाटे धइल ले ये बताओ कि हम काहे के भूसवाला घर में रखम रे बचिया माने का हो जा मतलब हो जा भिख मांगा नहीं ने तू झोरा लेके आइल बेस ठेकावल सब कोई की कपड़ा गंदा कोल तोरा जरूरी बाटे छोड़ा हटा तू जा आराम कर जा ससुर से आइल बड़ू हटा दाता दा हम कह देता नहीं हटा रह दो हम बना ले जा झोरा धो के हुआ के छिपा मार दो जा हम बना ले हमार मुर्गा के पीछे मत पड़ा तार खातिर खाना दूसरा धइल बा बना के बड़ा आइली हक लगावे हट दीदिया मुर्गा बना दी तोर घे को कम दे तनी बनावे के मुर्गा खोई हन ई नहीं की जानत की माई के करा खातिर मुर्गा लेके आइल बिया जा माई ले कम के दे दे नीमक मरचा प्याज भात खा ले ये जे एकरा के सामने देखा के खाई मुर्गा लेग पीस नोच के टूर खे
चल मुर्गा तो धोइए देनी माई के कह देनी मम्मी जी कनिया बना के रखल रही मुर्गा बा झटपटा बना के बुची जी के दे दी कबे के वहां के कहता नहीं कि जाए के बाटे स्कूल हुए तो एगो ननद बानी हो दादा बनावा जी खियावा जी ना तो कैसे काम धंधा होई एगो दुलारू ननद बनी ये हम सोचे वहां के ससुराल चल जी तो कैसे हमनी के माना जी जाना जी भगवान जी हाँ निमाना से कुछ काम करने के भौजी है काम करम ए भौजी है काम कर देम ताकि बानी तो ये घर से न हमनी कह देते या ध देते नहीं जा चलो जल्दी जल्दी काट के झटपटा मुर्गा मछरिया बना के आ खिया दी हूँ वहाँ के कहिए से कहता नहीं भाभी भाभी तोरा हाथे के खाई तोरा हाथे के खाई माँ गोल लगता नहीं भौजी ये भगवान कुल का तू लोग करत आउ जा मने हाथ ना कुल हमरा खुशी में आइला के करे के बटे छोड़ द हटा हम कह ले तनी अरे वो कब नहीं है जी अभी तो आते बनी के कहले आवे के चल उन्हें हटे हटे कि ना सटी माठ हटे ई कैसे बोला तारू हो बिना पूछले ना जा चले तू लोग के हाथ गोड़ हमर धोए के चाहत रहला पानी पत्थर पूछे के चाहत रहे तू लोग कैसे बोला के लोग बड़ा निमने बने के कोई पानी पत्थर पूछी भल बनी चना करब के कोई बोला वाला ना चला वाला बस पटक में नहीं आ जाए अरे वो काहे ससुरा में का बस ना होला के जे दड़ो लड़ो ला जानी आ माई के त खा गेलू आपके करे के खइबू अरे ना भौजी बाबू के का खा के बैठल हो ऐसे काहे बोलत जेकरा भी जतनी से कहत कि माई के त खा गइले माई के त खा गइले अरे का अपना से खाइल ई कुल भगवान बनैले बड़न कि कोई के हम चाहे और ओकरा के खा जाई अरे बाप रे भगवान के देन हटे भौजी सब कोई के जाए भाई के त जिंदा ले लू भाई के त जिंदा ले लू माइयो के त ले लू आप के करा के लेबू आप के करा के लेबू हो हे भगवान जी ये लूरला चल रहत ना ससुरो में निवन सराई तू कई तू धर तू भौजी ऐसे मत बोला जा हमरा के जवान बोले भौजी मत कहे अपन गंदा जवान से ठीक बा जाए जेल हटा हमरो तो जो गोतनी बाई सन कहली सन की कार है करना कोई पूछवैया बटे का ना कोई जचवैया बटे का नैहर ना जाले एकरा चलते हम आ गनी सोच कि कावन हमें सर करम कइनु के भाई भौजी हमरा के ना पूछला सन माई हमरा के ना पूछले तारा तो सोचे के चाहिए हाँ भौजी ठीक ना होले नु वो बेटी की नैहर में कोनो जगह ना होला जैसे काहे नहीं के जगह काहे नहीं कस ओसन तू लूर रचन बनावा सन अपन चाल बनावा बिना पूछले मेहमान आ जाए वो निमन बाटे खाए खाती पिए खाती कि मुर्गा मछली हमरा कोई दी चटक मटक खाए खाती राक्षस से पहले तू दिन पर दिन बनल जाता देखता नहीं जाए या लागी के सामने लेके बैठले रहबो थोसनियन भइसनियन लगता गभिना गइल बाड़ू तैसे बैठल बाड़ू द भौजी हम कह देता नहीं कुल कहला के जरूरत नहीं के कह देता जो दिन हम तो दिन तू लोग के कुछ ना करे दे हम कहला के हमरा जरूरत नहीं के कह देता नु हम कह देम ना जली गुप से का जाने कब छी मम्मी जी इनका के आगे के सामने से हटाए त मार दे पान का पर इनकर फूट जाए हमरा करवा जाना करे की त हे में जलेबी ले आइल बनी बुची उचिया के दे दी हो जलेबी त हमनी के घरवा का नौकरवा खाला सन जलेबी हमनी के ना खानी जा लेके जाए इज गले हमनी के बालो बच्चा ना ई सब जलेबी खाला सन जब ले महंगा मीठा सामान ना खोए सन तब लोगन के रहले ना जाई ले हमने कुकुर के जलेबी दे दी खा लिया सन कुकुर से बढ़ कर हुआ बनी कुकुर खा ले जाई आज माई नहीं खेनु तो कुछ भूल देता रुजा भैया वाला तो हम छो होकती के बुचिया आइल बिया बड़ा निवाने बनी करवा के कोई पूछे जाता टे निवाने बनी एगो झोरा लटकइले आ जान टुमुक के हमरा के का करता कुछ तक जाचा ताटे भइल बनी चढ़ा के अभी कोई ना बोलैला सपटा के मैनेज के हाजिर हो गई के बोलैले बेटा हमरा तो बुझाते नहीं के आखिर मम्मी जी बोलेबे ना करम हम बोलेबे ना करम दीदी बोलेबे ना करम तो ये लूरला छरात में 10 ससुरा में निमना सना रहती बाप रे बैठ ही जाता हो दादा भारी देही हो जाता तो लेकिन कोनो बात नहीं यही भारी देही अपन है ना पोसले पलले बानी उतरले बानी पतोहिया हम ही ना हइया दमिया हो कि उतना बना के खियौले बानी कइले बानी नैहर में कुछ ना कइले रहनी तब कुछ ना कइले रही भौजाइए पर रही लेकिन कोनो बात नहीं के चाहे दी का ना हुई जब वही डेरा जे कि हमारा से ना होई त ना होई एगो करे के मन होखेला
बाप रे बाप करिया त टेढ़ हुआ कोई लेकिन जाए तो जंगारवा आज चलावा तनी तो आगे दिनवा के हमारे ना कामे आई अब ऐसे ठेगा तूर के बैठी जाए तो गजने बाटे जे तने जंगल चलावा तने ठीक रहेला जे बैठक हो जाता उ ना जानता ओका मरवा त लड़की के मसाला पीस के दे दे अपन पतोहिन के का हम पतोहिन के भरोसा बानी पतोही क के देई बोलौले बानी बेटी के हम तो हम ही नहीं तू करब हो मरनिया बना खा लड़के के करे जावा जुड़ा जे तो हमरो जुड़ा जाई जी का कर तू ही का मसाला पीसता अरे हर देख तारी देखो ऊंच पर धतल बड़ी सा अपना खाती हमारा बैठ के पिसाते रहे तन देखो ना ने हमारे घर से पीढ़ा देता बड़ा खुश नजर आवत का बात बा फुआ आइल बिया अंजलि फुआ आइल बड़ी मुर्गा बनाते बैठ दू पीस तू खाली है बैठ रहेली खाए के तो हम तो जानते बन तू दे दे बस पानी लू एक बाटे तन लहसुन के का करबी लहसुन मम्मी मांगती हाँ बाप जो मांगले चाची से मांगला जा घर में हमारी फुआ मिठाई लेके आइल हो यहाँ कहत रही कि तोरा के ने के बारे में तो कपड़ा लेके आ ऊ वही गरे कहेले घर में से निकले ले जानते बाड़ू ये ना हो बैठ दू पीस खा लिए तने हमारे एक दिन ढील हेर दी है जनली फुआ तो ऐसे आइल बे तो हेरबे करी जनता बड़ी की चाची के ना सिराला एगो चाची ही है ना यही से गोल लागत ते मसाला पीसा तारे हट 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 पीसी खुश रह खुश रह बचिया हट ते काहे पीसा तारे रे घर में बताओ दीदी अरे बुचिया आइल बिया तो आइल बिया तो मैंने कहा बुचिया से मसाला पीसवाई हैं ले पीस धर पीस दे ले हट बाटे हो जी लसुन अरे कहनी ना जो चाची से मांग ले आई है हट रे मैं हट पीस दे तनी अरे मुर्गा खाती मसाला पीसाता रे उइल में तो मुर्गा ना एतु होताटे बनताटे कहिए से कतले माई बताओ आइम तो हमरा के भौजियो कैसे बोल देली है टूअर टापर कह देली है बुचियो कहलसी अच्छा तू बता कहे के बाटे ते बुचिया कहलसी है त ई बताऊ तो टूअर टापर बाड़ी तो टूअर टापर ना कहाई हैं केतनो बाड़ी तो सौतेलिए बेटी ना हई तो तोरा के का कही हमार जीवन बेतो ना लही पिया ते में तू खाए के का बात में रोवेगा के का बात बाटे चल चल हट जैसे हट तोरा के बनवा बतानी अभी चटनी भात रुक चटनी भात बनवा देतानी तोरा सही खा जाई हई खा जाई मुर्गा बनत त हम चटनी भात खाइम रे ओ करा खाती बनता वो करा खाती तू हमर महतारी न बाड़ू तू हमरा के बोले अपन बेटी मत माना लेकिन तू हमरा खाती माई हमर बाड़ू माई मन तोरा के महतारी नहीं खी मानत रे बिना आदमी महतारी मनले बियाह शादी क के जैसे हटा दी हलस हैं यही पर हम मन करा के लोढ़ावा चला देई हमरो साथ लागेला माई की आईती नु दधा के अपन गले से लगई तू एको बार कह तू हमर लड़की आइल बिया लड़की आइल ओहो अरे तोरा के हम ना कहनी कि खुश रह रोवाला गाला में तोरा कुछ बारे हैं तो रोवाला गाला में कुछ नहीं खे आ झूठो के जरा उधर खिस बारी लोढ़वा चला देई जनता बड़े में बीपी हाई हो जाला ऐसा हूं में आइल बड़ी तरह के भागाव तो नहीं खे ना तू माई हड़ू तो कुछ हो कब तो हमरा के उसे कोनो नाराजगी नहीं लेकिन बुचिया हमरा के बहुते कुछ कह माई ना है तोरा के जन्म आइले नहीं छी माई हनी तो चले जैसे होनी है जो मसाला देते ना होला माई करम दत्ता बड़ होला तो जन्मा के ज्यादा दुनिया देश छोड़ देले तू ही ना हमरा के सब कहलू धइलू बिया कोना कहलू हां तो उहे बतिया बा काजे कैसन जन्म कोख में जन्म लिहलू की खाचा बा घललू हैं तब हमारे ने बोझे बनल बाड़ू कम से कम तू ही बतिया मत कह माई तारा मुंह से नहीं के शोभा दे तू कह तारू तू तो जिया तारू ना पशु लिया के चला दी काहे हमर दिमाग चढ़ पीसत ना बनी हट तोरा के देती ना ना निमन बनी हट पीस दे तनी ना रे तू का पीसा भी हम पीसत ना बनी जो ने बैठ जो तले जो केनो से भेंट करे के बता कहिए जो तोर माई जी बहुते होइया सकुल खबरी लाग तू बता तार कोई से हम शिकायत जाके करब हमारी ये फर्ज बनत अटे अपन घर के कोई शिकायत करेला कहले नहीं खू नेहा के माई से नहीं खू कहले का कहले बनी हम कि कब हमरा के गले ना लगावे ले कब हमरा के कैसे करे ले कहले नहीं खू कहले तो बटले बाड़ू तो हमारा नियर बाकी तोहरा के दुवरिया पर से टिटिकार खेदा त नहीं खे होय कथा के गइल रे
होय का धके गोलिया रे होई ए जे काहे के धके गोलिया एकरे खाती बुझाता कि हम ताकत नहीं का हमर लड़की नहीं के लिया खाती करे खाती के चलो वो चटके बनाई में निमन से आज अपने हाथी नु दीदी के खियाई देखत नु बनी बहुते नाम लेवे नी बहुते नाम के भौजी तोरे हाथे के आज हम खाईबे आ बनावा तनी भूंज के एक कटोरी दे देखा टुअरी चल गल कि का कइलस ओकर त मुंह देखत तनी नु त एकदम से लागत न कि पापे बाटे ओकर मुंह मन करता कि मार दी कुछ उठा के नु के काने का पर उनकर फूट जाला एजा का जानी के कहता उनकर के जकर रहे के माई के त चबैया गइली भाई के जवान चबैया गइली अब का जानी के कर चबई हन बनलो भौजी का दीदी जी बनावा तड़ू आ अभी ना अभी प्याज भुजाता हां रुक जाई तुरंत हो जाता देखत सूत सूत के का बनावत हूँ कि मन बट्टू और गे क्यों का खियावे के मुर्गा आए मैं यही का कहता नहीं और लकैटेला करे जिंदगी में हम खिया सकता नहीं मारम ना कि बस मरी तनी हम आइल बानी त ध्यान पानी द जा ओकरो के देख के जरावा जा बहुत हाँ, बहुते नु कहे के मैं उनकरा के नु राख नी एकदम से धक जरा दे वो अभी जानत नहीं खी तका देख अच्छा लगाओ जल्दी हो लगता भुंजा जाती तब प्रभु के निमन निमन पीस निकाल के कटोरी में दे हम अपने के रख ले बानी यही में करेजा पतला फिर से तो वही का गाला गोड़ी हां ठीक बा खा ले अच्छा मड़िया ओकर दमड़िया फिर से लेट पीस ठीक बा सब तरह में खाती नु बाटे के करा खाती बा हमने के त खाते में यार हमेशा रउआ अपन भाई माई के हाथे से भौजी के हाथे के प्याज काटला हो है तना मोटे मोटे ला तक लूरी दूर नहीं के आया था मम्मी जी कटनी हो ना हम काट देनी हां तू प्याज नहीं कटले अरे जानते नु बानी अब कोई सिनार नु बाड़ू जा तू लोग से निमन का मना हो खेला और काले निमा का मंगैलू आ वो आय ससी आले निमा का ना जी निमा का तो मंगाइबे ना कोई नहीं भुला गई नहीं देख लो आज रुक हम गने के निमा का डाल के भूज के हम खाइब भूजले मारे के निकले तो तले खाई आज रुकी तले डाले दे हम सुना ना ओकरा के चूल्हा भी लालचा के खाइब आ जे नीमक भात दे दिया जा खात ई त बात हमहू जानत ताऊ ना तो तोरे के पता है चटनी भात के हां कि कैसे सब कोई खाला कैसे का करेला तो भुंजा जदी अबे प्याज की निमन से गरम बकराई तेल डाल रजऊ गरम बकराई तेल डाल रजऊ आव मोरू हट बनवले बने खा मार दे छोलानिया बस जर जे मुआवे काट दे आ मुर्गा निमन ना बने हम निमन ना बनी आ ना बनी जहां निमन हो तब देखे तोरा कैसे जाक धा के मुड़ी आई में झोक देम हम झोक दे एकदम से तो तोरा बुझाला ना रे कि जो खाना बनावत से मार दिला का फेंका देली ओने बुचिया को दिन रह बिस रे बोले के हाथ होला कोनो ये हमरो तो तू अपना जबान से हमरा के बुचिया मत कह कैसन बाबू कवन माई आदमी नहीं के बोला तो कर कपार पे चढ़ो छोट होके हमरा के तू लात चलावता रो जब बड़ लायक बाड़ू बर्दाश्त करी ना सब कुछ सही ना सब कुछ सोचे ना छोड़ा ज्यादा अपने नु लोग बा अपने नु लोग बोले कि तू बहुत हद करे तू भौजी अगर तारा ऐसा साथे हो जाए तो तू का कर तू ये मनावत है ये मनावत है रे ये तो कहता ये मनावत डी चला दे कर जी मुड़िया कटिए जाई सरापतिया कैसे अपन माई के भेज देला चिलारी पर जाके जर गोल मर गए अब सोचते के कनियो के जार पे आकन यारा में फैल रहबे फैल से प्रो भगवान के तेरे घर में देर होला देर ना होला बुझा बहुत अति कहले बड़ू जा चल हट जो ने को मार भात धर देख मुर्गा ले आइल बनी जा देख ले देख लाल चा के खाए के ना लाल चा के बुझी जी खाए पड़ता के ए भौजी औड़ी पीस ना मिली ए भौजी देखो मई खाई टंगरी खाई मुर्गा के खाई नो जावन में हम टावर अरे चाहे कर कहे जा बैठा के मुंह तक 10 हाय देखो पथली खाई मई देखो पथली आ कर ई का करती रे भाई छुचे खाबी करा के तो तन चटनी भात ना हां खिया के भगावे करके तब हमन के बैठ के मुर्गा भात खा ली खि भगा खाए के हउ गाय वाला अथु बाटे नु दलान वही में जाके बैठ के आराम से खाए के बाटे ने नहीं खाए ना तो खाए तो तमे नु एकर मुंह अपनी आई तू लोग बुलाता हो जाए जितना पूछिए के हक बटे नु उतना हमरो ही जहां भारत काहे ना की तोर मुंह जो रहे दी तकू तोर मुर्गा खाए के लगन बारे कबो खा सकबिस आय बताओ ना जब से अपन मातारी के चबलबे तबले मुर्गा मिलल बा तोरा के खाए के नहीं के मिलल माई के चबा गली द तोर मातारी के काम क्रिया में मछरियो बनल त तोरा के ना मिलल मुड़ो ना जी दीदी माई के चबा गली द ले खा ले मुर्गा का खाई ले मुबा ले धर हम नो करना है
दे दे रे मैं दे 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 ए जे खिया खिया कर देखो माई हो तू ओए पानी डाल दे पानी डाल दे पानी खोई हन मुर्गा लेखा मुंह ले ले बाड़ी जो क्या भेजा बैठल बा बाड़ी आ नीमन ना बाड़ी मुर्गा तक भरल कर रही बिग करी मुहावा तो अपना अपना लांगड़ा मर्दा के लेके ना आइलिस ना लेके आइली रे विकलांगवा के ना लेके आइली उनकर तो खूब पैसा मिलत है तो पैसा काहे ना लेके आइलू हां विकलांग वाला भूज के दुगो पीसा वाला लइकिया के दाना हो बुझाता रे मैं रुक के पियल में बुझा दे मुर्गा लियल बनी काहे खातिर रुक जाए काहे नहीं उठावत रे सोच में पड़ल भाई सोच में रे आय माई बन सोचा था कि तोरा का हई मिल जाए खाए के तोरा का हई कबो ना मिली कच के दे दी कच के ले तब बिक देब हम कोली खइबी या कि ना खइबी बता तो वो हटा देब इहो ना मिली मिले लगी चोकर का लिट्टी आ पियाज खाए लगबू नहीं यार आवत इज्जत ना आवे के नहीं यार बा हमार ठीक करली से एकर गोती नहीं आ तू या हंसेली सता उठावा छोलनी में मुर्गा डाली हमरा खातिर कोई नहीं खेजा पाई रे ना तोरा खातिर कोई नहीं का करे आइल बड़े आय हवा से बात करे आइल बड़े तोरा खातिर कोई नहीं के कोई नहीं के हैं जल्दी खाने लग भाग जब के उन्हें भाग छोड़ दे रे मैं खा लेबे वही कहल बाटे कि तू सारा का जन्मला के रखे तो न पद ना तो अपन औकात दिखा दे और गलती के हमारे केहू नहीं के भाई तो तू अपन नहीं तू करे देखता देखला जा आज हमरा को वही में शामिल कइलो सतेली कहिए न देला सब ये ना करे बोले बुचिया कहत रहे तो सहत रही भौजी कहत रहे तो सहत रही चला दी पवनवा चला दी मांगे फट जाला चला दी निकल जो जले छोरा पूरा उठा अपन खिलवाड़ी नहीं ना भूसा वाला घर में उठा के लेके जो भाई खाना खाए खातिर कितना लोग तरसत हां नसीबे वाला के चटनी भात मिलेला ले कने के मत वो खाना पागल बिया नहीं के बुझाता ओकरा दे देतानी को देतानी बड़ा बिया लेकिन बुद्धि नहीं के एको पैसा के सब बुद्धि बा खाली बुड़बक बनाइले बाड़ी रे बने की जरूरत ए इतना कैसे हम ना यारा में रही कैसे मैया के आ भौजिया के दिलवा जीत के हमें जा रही तो दिल जीती है जे काम नहीं किए मारा दिल का दाव छिपा दाव तो हाय दा तसलिए पके देखी दे पूछ ले दौड़ता ना बाबू बड़ा बोली हो अजी ल घर के केहू बोली ना ना के बोली घर के हम बनिन हो हैं वो अपने से काढ़ा तनी आय दादा त हमार घर हो त हमरा सोचे सब के बाड़ुए अब मौसी जी और ना खाइम जा ल ये भर मम्मी जी आइल बनी सब कोई आइल बटे घर में भर बिया खलिए त ना पेट भरल बस करिए और सब परिवारवा खाई ना के ना ल खा अरे ना जी अरे खा ना हमार पेट नहीं ले है तू हम देखो नी तू हरा के हौसन शरीर बढ़ुए ली फिर निकाले अच्छा लगा हमरा खियाई दे, फोटोवा अरे खा ना तू काहे थी कइले बाड़ू तो बतिया काहे नहीं मानत रउवा खाई रोरे जरूरत बाटे विटामिन के कमी हो गइल बाटे कुल तू हम कैल्शियम डाला कमी तो हो तू गइल निकल ले जाता वो हैं कहे दी धरला अपने में अरे तू हमारा तबाह करबू खाना जितना खइबू खाए कौन खइबू हई के हौ बोलो हैं कौन खा ले हवा लग दी हई लेबू हौ ना लेबू ना काहे यही तरह ढेर बा हां यही तरह मत कहो कम बा ढेर बा बतावा हमरा के अजी हां हमर तो बहुत डर लगता हमरा के सुनावे लगम जा हम तो रोरे तो मान ली कि घर फिर के वो बात बता रही है तो डर कौन बात के बता रहा हो तो रोरे घर के ना बनी रोरे के सब कोई जानता पहचानता आ लेकिन हमारे के सब कोई हमर खानदान पे चल जाई कही कि कोना खानदान के आइल बड़ू तार माई वो संस्कार नहीं कोई करते सास ना ली खोखी नहीं जाता रे मजाल नहीं खे बुझलू हल्का में मत ला हमरा के हम रोरे जबरदस्ती खियावत न तो हम खात न तो हम कह देम कोई हमरा के बोली तो हम कह देम कि रोवे खियाई नहीं हल्का में मत ला कहनी ना तार ले ना तो निकल नहीं जहां लामा का कोना में धइले बानी घर में सब हां मर्द नहीं तू लमका नहीं हुई तो लाठी अच्छा हां लेल बने गुप्ता हुआ तक ले धइले में तेल लगा के बुझलू हैला र ल डेरइनी ना बतैला होगा मैं अपना ओहो कौन लेबू हमरा बुझाते नहीं तू हई लेबू कि हई लेबू कोनो दे दी हमरा फिर उहे गबड़ा देतौ तू कम बेसी करत तू एने ले ओने हां तार भैया आवे वाला रहना बतावन अजी बड़ी बढ़िया गमकता का जने का है हमारा जान तनी हमरा कस के भूखो लागल बाटे केहू से हम कहत ना रहनी हमला जात रहनी नहीं तो बनैले बिये मामी हमार आहा कितना सुगर गमकता खूब बढ़िया बनावेली मामी जी बनैनी है हां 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 अभी दालो बना दे मामी नु हां तो समझ एकदम लटा पटा बड़ा पसंद पड़ला हमरा
तो जैसे कि कहत नहीं कि कथा उथा नहीं के ना सुने के हमरा सब माफ बना कथा सुने के बाकी नहीं खे सुने के तू टेंशन मत ल खाइल जरूरी बाकी ना पेट भरल जरूरी बा लागले बाटे केहू पूछत ना रहे जी अच्छा बोल के रहुआ हमरा के जुगाड़ लेके चल गई नहीं हमरा के तो केहू पूछते नहीं के ना घर में आवत आटे ना तो वो हमें के मत समझो हम एक खिया आलू फरवा दे दी हाँ मसाला दे दी बस अजी हां बोलो और एगो आलू फरवा दे दी मसाला दे दी बस और आलू फरवा लेबू नहीं हैं ना डरा दी हम ग्रेवी दे दी ग्रेवी लेबू हाँ हयो ले दे दी दे दी अच्छा पूछत का बन जब खियाओ तो बढ़िया का हो मम्मी ये दुल्हनी हो जे भाई क्या हां कल खिया दिया खाली तनी हम ये तो मेहरारू के गुलामी अभी ले करे लगनी का गुलामी ए कोनी है सब करी ह लेकिन बबुआ जी से लुगा मत फिचवई ह लुगा फिचल खराब चीज है मामा ना फिचत ऐसे रहन काहे बोला तनी माने उतना हम बड़ा खा। बुद्धि नहीं थे खा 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 इना के उतार देवेला रास्ता सूखा ताटे रसवा सुखता दी तो पी दी तो पबू ल कहां धो का कहताड़ू मामा फोन नहीं खन कर छोड़ देले बने भाई का जाने मनो ने चढ़ बियाह शादी राव निपटाइए देनी आ जाए जाइए बर बिदाई हमनी के कह दिए रवे नु करम के खाई। हम रोकले बनी ये नहीं की तो ऊ बात ना हम रोकले बनी तो हिने निखातीन बिदाई तो खाली लेकिन हमारा ई से। गलती काम करनी अभी अंडा ना खियावे करे के कोनी ये तू ओई का काला पूरी अब लगलो बनी सिखावे हमारा के अंडा ना खियन तो गरमाई कैसे हो हमर मौगी ठंडा में जाके गरम करतनी तब गरम का? करे वाला आदमी रही तो पीस तो बेदाम आ दूध पीस के पिया तो वो में टाइम लागला अंडा में टाइम ना लागला बात बताई हाँ। शशि बबुआ जी बोलो मौसी जी है जे राउर बानी अच्छा। आइल बानी हम मामी बानी बड़ जेठ लेकिन पहले हमनी के कहले रहती खैले रहती जा चाहे ना खैले रहती जा हमनी के पूछल जरूरी रहे नु लई तो हनी जानी सब कुछ कहबे कइलू जा तो हनी के पूछे जाई खाए के हैं जानता नहीं खिसियाम जौन लेकिन हई आदत तो ठीक होने के चूल्हा तर मान ली दीदी नहीं की तका हर और माई नहीं की तका ह कहीं कनिया के बैठा के ना नु खियाम एक कनिया इनकरा बुद्धि नहीं के त तारा बुद्धि ज्ञान बाटे माने बुद्धि में हमने ए मम्मी जी जब अपन मर्दे सपोर्ट करता जब हाँ, अपन मर्दे कुल करावता तो मैं खाए के कौन चीज लाज बटे अपना से लाज करता और अरे सास नानू हईन सास रहती तो एगो बात रही तो मामी जी ना सासे हईन के बात मानल जाला माने उ नंदी हमर कहां के रही आय ए मामी तू लगलू अब लंबा चौड़ा फेंक के ठीक बा हम नहीं कि कुछ काम छै? और मेहरारू होई ओकरा के टोपी चाहे चाहे खाई रहुआ हइबे नु करबू तो खा लेबे तो खा ली फिर खा ली जा हमनी के खा ली हल जाई हां तो खा लेबे तो हाला कर लगलू खाई के बेरा बताबो लेकिन आज मेहरारू वाला रहुआ हो गनी चिन्हा गनी ससुर बबुआ जी लई आज से मेहर आप दीदी का एहसास ना हो कि दीदी वो घर में नहीं की उ गजब बात में मेहरान वाला काहे ना बने मने बियाह भल तो मेहरान वाला तो काहे नहीं करम ओस कोइनी है रहुआ कि माई हमारा आज रही त मेहरारू के कनिया के देखी त कितना खुश माने मम्मी माई जी, के रौरा लगलू इतना याद बुद्धि करे नहीं माई के थे। अफसोस नहीं खे बताओ मम्मी जी रौरा इतना बुद्धि नहीं खे कि खाते समय ना बोलल जाला केहू के कुकुरो के ना बोलल जाला हमारे कबे ले जुगा भचर भचर कइले बन बताओ रहुआ खाइल हो एगो तो हमर मेहरान जाई। तो दुबर पातर बियाह हम दुबर पातर आई के तारे बोला तड़ू हो कनी आने तो सासी बबुआ जी हाँ। सुनी हम जातनी अपन बैग उग तैयारी करतन चली हमरा के गाड़ी धरा हाँ, तो गाड़ी अभी टाइम बा जा सकताड़ू खाना दिन तबे ना चलो गाड़ी धराई हाँ टेंशन ना लियो ना एगो ले दे बक बक करे वाला के करे दो हम आराम से खा चाप के। रहुआ खाली ठीक रहम ठीक बा रौरे दम पे हम का से का कह देम हमारा के कबो काटिए नहीं कुछ सकत हम उतना भर कबो ठीक रहम जैसे कबो वैसे करब हाँ खा ज्यादा हो बर बिया बीती गइल अपन बेचारा इहो परिवार करो आ गइल एहू के अब खियाल करे वाला के हुआ गइल ज्यादा ई ना ना कुछ के लेकिन कमी ना होके दनी है जा हाँ ई ना ना होखी खोले ना देनी है जाके हमार महातारी नई खे अपन और से तो हम कुछ उठा ना रखनी हमी ज्यादा बेचारा एहू के पंच बरियार हो गइल अपन परिवार जरे एहू के मौसी खियाल जी। करे वाला हो गइल ना कनी है नु कि जा तनी अब हम जाए के तैयारी कइले बानी लो हे तना जल्दी अरे तना नचनी है जा दौड़नी है जा धुपनी है जकरा बियाह में अब ओकर माई नहीं के तो हमने के ना बन जा रहल जा तनी 2-4 दिन सब कुछ तो ठीके कइला हन जा लेकिन रहन चाल बढ़िया नहीं के लागत का? ससिया बुआइल भी है नु देखनी है नु ससी बबुआ अंडा बनल बाटे
हां बन गइल अंडवा अंडवा तो कबे बनल है। हाँ। मान ली कि रउए मौसी जी बानी बड़ जेठ बानी हमनी के मामी बानी मान ली कि दीदी नहीं की ओकरा बदले में हमनी के आइल बन जाए तारा के सिखावे खातिर चलो घर और बस सब कहा मौद निहार के हुआ जाए। हाँ। आ ससी बबुआ अभी कनियावा के आदत खराब करत का करत टे ओहि जे चूल्हा तरफ नहु खातर नहु करो के खिया ला ओके चूल्ही त लेके चल गई कबे ला खाती वो माथ पले लुगा उतार के कहती नु हमारा के ए मामी जी मामी हनी मामी लेखा रही सास बने के कोशिश मत करी ओई हो दादा ई हो बात बाटे हां तब तो हमरो कहे ना कहिए सा हो यही से कहने हां ये आदमी मने दी चले इनकर घर और बसा देन जानू कर निहार आगुल नु घर में ई अपन अब समझावत बोले में जा समझत है ने कोन ससी बबुआ जय दादा अब कैसे रखेन घर से बाहरी रखेन कि घर में रखेन कि रोड पर न चाहिए के लेकिन ई गलत बात बाटे चूल्ही के लेके बैठल हवे ई है ना आजकल के बेटा बिटियन में बाटे हमारो को चाहे केहू के होखो बियाह ना भई रहत तले बियाह ना करब है ना काम चलावत रहत न सा गांव के लड़की से आही तई न तई की लड़का लड़किन से हैं आ हो गइला के बाद में हमार में हरिया त हमार मरदा ऐसा चीजें बाटे को देखला के बाद नतिया माई बहिन मामी नानी काकी सबके भूला जाता रह अब देख ली रहुआ मौसी हनी कह हां देख हम कह देनी कि काहे न ससिया में लग रहा है को हाली हम जाता नहीं जन रह दी ना भगलू अब का करम हमारा नहीं के सब देखल जात। अब दीदी कहले रही कि जाए द मरे के बेरी हॉस्पिटल में वादा कहले रही कि ए भौजी हमार लड़का के पोस पाल दिया जा। अब तो हनी जानी के जिम्मेवारी बा हाथ में। अब ससी बाबू हमने के कहल करत हवन बताएं अब ले तो कहला साहब ना करी जनलू जब नए नो चल दे ओकरा के खियावत ना काल गुने उ कह के तू ही बना के द हमरा के कहियो से भाई जाए हो हमनी के का हमनी के अपन तब मिलजुल के कह दियनी जा हमारो बहिन कहले रहे कि दीदी जानिए कि तू ही सब कुछ कर बाड़ी अब हमर रनिया के वैसन रोगवा रहे तब ना हमर रनिया दुनिया छोड़ के चली गईली लेकिन का करी आज रहती तो उ देखती ना भगवान कैंसरवा देले रहता ना मर रहती का करम जाए दी छोड़ी बीतल बात के उनकर परिवार हजी जैसे मन करी वैसे राखो ज्यादा अपन रहुआ के का बनाई खाई खियाई हो गई अब कोई जाने के ना अब फिर सब कोई चलिए गइल अब हमन ये कनो बानी जाए। अब देख ली रहुआ ना होई त मन रही त अभी 10 दिन रही हां लेकिन हम जा ना जब भई रहन बता कैसे रह पूछ ले तनी ससिया से कि अब अपन हां तेल लगा कोनो बात होई त फोन ऑन करिया जाए अब यात्रा भाई हमरो घर बता देखल जरूरी है हम लड़का छोड़ले बानी तो आखिर स्कूले उ जाए दी हम जात नहीं लई कौन स्कूल ऐसे भी हम ताकत नहीं जानत रो भौजाई आकि खुशिया बिया तब बर विदाई करवा दियो के तब हम जाई लड़की ही है ना उ तो अपन में तबाही बन जाऊ का बहिन के विदाई करी हम ना त हम रहते भर में करा के भेज देतानी त मान लकी ए दीदी लेकिन हम जात नहीं रहुआ बर विदाई करवा के रहुआ बर जेठ बानी चल जी एक दिन निकलल जी दोनों आदमी रह जानलू ये सब बर्दाश्त बताई वो जे चूल्हा तर जुट क के उनकर जुठा ना आदमी खाई तो छोड़ा जाए तो जब ओकर रुकम ससिया के बोलत ना बानी झूठा काहे ना बोलम ड्राइव का रुकम बोलत नहीं कि माने निमन करवावत रे ना होते कुलापन लूर लक्षण देखावत रे ना हैं सिखावत रे ना कह देले बानी जात आज माई रही तो बोली तो कि ससुई हमरे बोलती है बताओ ननद आइल बिया ओकरा के पूछली से त चली से हमनी के त बात अलग बाटे लू जा तनी बोलत न बानी ऐसे कैसे अभी हमनी के बानी जतबे अपन लू रचन देखा दे सब जातन कदे खुशिया के विदाई क दस ओकर बाद अपन मेहरा मर्द का खाना हम कपड़ा उपड़ा सरिया ले तनी मैं शादी बियाह में ठरवा दिया ना सब मौसी अंडा बनता अंडा अब तू तो उहे बाड़ू है बच्चिया जानतर के बारे उठ बैठ ने खे जत तब दर कच्चा चलत तू कम खेलवाड़ी हो बियाह में जो करई खूब जम के कइलू हो आ नया नया भाई का बियाह हो गई अपन मेहरारू में हंसी खुशी से रह सही न कहल जाइए तना बड़ियार घर में एगो भाई एगो भौजाई अब हम को दिन के मेहमान बानी आज बानी कल चल जाई अपन घरवा दुआरवा त देखले ना जरूरी बटे दादा तब जबले बानी तबले अब केंगने अपने से कहे कि हम जाइल चाहतनी चाहे जाई इहे न कहो कि पहुंचे यहाँ से भाई खुशी है आय सुन बुची है ने डांगे में अब धर सब कौन लकड़ी लौना के फारे बकुल घरवा में सहित संभार दो धरा का जाई जेबू ना जाई तो फोन तो वो करतनी कि जल्दी में आव लेकिन का करबू अब कनी तो मामी जाए के कहतरी तो
कौन ऊंच काहे जाएगे कहतरी अभी त हमनी के रहे कि चलो जैसे बिया इतना दिन रह के आदमी संभल सके लेकिन इतना जल्दी अब कत लेके हम 10 दिन रहब त जाई तो पूछू आखिर काहे बता ई बता हम तो ये कहबे रहनी है कि बेइज्जती होके से पहले तू अपने घरे दुबारे चल जा बियाह ना कर होत रहल दो गला के तो कहे ना कि बियाह ना भई रहे कहाव कि बियाह हो क दिहल जा तो कहे कि ना मौसी हमर बियाह ना होई मेहरारू आई तो हइसे हइसे नतिया खुद मेहरारू के बिगाड़त हटे देख मौसी एगो बात हम तो से कहतनी माई त गइली सरगे अब के उनका बड़ाई करी या के उनका बुराई करी देख कुंवारे पे दो गला कहत रहल हवे कि हमार मेहरारू आई जेवन ना के हाई करवाई के हाउ करवाई के ऐस करवाई के घुमावाई आज 2 दिन ना 4 दिन अपन करवावे लागल अंडा बनल है ना हां भइल ना कि मछली या मुर्गा से मन हट गेल बाटे अंडा बनी बियाह बीतल त भाई मार औला का मछली में रुकै बरा अंडा बनी उ अंडा मरद मेरा चूल्हे के बैठ के खइल हस बताओ तोर मामी तो कहत ना कितना बे हमनी के दुरही नहीं हो अब बोलो तो लिया कि हम ना माई बाप संस्कार सिखैले बारे सास तो मम्मी सास लेखा रही है हमर सास की कोशिश मत करी ऐसे ऐसे जवाब देलस है आना कह जीभिया लगा के खींच देली है हम ना खींच काहे ना देली पर मामी हमसे कहत लिया अब हम बोलम तो मौसी ना खुशिया कि हमर मौसी हमर भाई भौजन के ऐसे कहतिया अब त हम जान गइन के जे हमरो थेक थुनी नहीं खे जब ले भाई बार तब थेक थुनी रह ए भाई पहले बियाह भौजैया आ गेल त औरी थेक थुनी नहीं के ये अपन मन का हो जइया स के पूछा ताटे बता ना अब तो से कहतनी शादी बियाह हमने का कहनी तू ऋण कर्ज कहली हम कहनी एकर कौनो ठिकाना नहीं खे दहेजा वाला पैसा दिले न स ना एक कहू बेर ससिए कहल स कि हम मिलल बा हमरा के पैसा हम का बोली हम तो कैसा हूं तू कह देनी कि चलो इन करो पार घाट लाग जा जेने तोर लइका फैका अपनी परिवार में मन सब ये न सोचला कि यो अपनी परिवार में रही ई ना न जानला कि लवला पड़ी खवा खपड़ी लगा दी हां नहीं उधर तो जाके आदमी कहबो करी त आदमी ये न कहि कि मार धा के तो ये मेहरारू आ गेला के बाद न केहू के नहीं मेहरारू के इशारा पब नचियो से ये दादा अब हमनी के ना तो डेरा लागत खत्म हो गई खोना उतरते देरी रहता अरे मौसी हमनी का तो अपनी घरे ऐसा ना करे नि जरे केंगनी कुल को देली से यही न करे के चाहिए केहू के संगे जान तरी एकर नयर के तो सिखा के न भेजल बड़ी स कि कुल न त रहिन बड़ी स मम्मी सास बिया मौसी सास बिया बहिन बिया सास ले नेखे अपन हैसे रही ह तबे त न करते न त कौन नया नचर करी रे जिंगनी कोई बात सही है कहतड़ी मौसी ओके सिखा पढ़ा के वही जगह सिखल पढ़ल बिया ओकर महतरी आइले देखे त देखली नहीं मंदिर में कितना लिपस्टिक मरले रहे खिलाड़ी बिया खिलाड़ी के बेटा बेटी खिलाड़ी खिलाड़ा न होई है तब का ओपन अंत बतावत रहे सुन ना खुशी सुन तोर जौन सही हारे के बस सही हार ले आ चल हमनी के 3 आदमी एक दिन निकल चलल जाई तब मामी चल जाए त हमनी के जरा का कइल जाई बताओ जब उनका खाए के बा बनाए के बा अपन है त जब हित ना तो भान में जाओ तो का जरूरी बा का उनका गोर के बैठल हम सोचत रही न माई मौसी कि 2-4 दिन रह अपन कुल बता दे कि एजा खेत बाड़ी बा है नी बहरी जइया हो निहाई काम करे नी झारन फेंके जइया जल्लू ये सोच के हम रुकल नहीं नहीं तो हमार तो अभी यहाँ अभी लेके चल जाइए टेम्पू अभी खड़े भी चार्ज करत रहना हो ठीक बा अपना घरे दुआरे ठीक बटे तब का अब हम पूछे तनी ससिया से ना देख कले तोर बियाह कर दिन मातारी का सुख ना इंसान पौला भाई भौजाई का का पाए घरे में मला डाला गई लेके जपत रह हरे राम हरे कृष्ण करत रह ये तो कहता नहीं जे मेहर माई का सुख ना पौला सुख रुक ना भाई भौजाई का सुख पाए हम सुख के आशा बोला के पूछा तनी अबे उता हमार मंदिर में केंगने बियाह हो गइल भगवान जन गांव नगर क दियलस जो करा के जाके भेज ओकर मेरा हम तो जम ओकर मेहरारू के मारत मुंह में एक चटकन के ए भैया हम तो ना बोलब न तो हम बोलब तो कहीं मुंह लड़ावे लगे उससे बढ़िया तू जो बोलू समझाओ हम जतन उनके फोन करतनी आ फोन के कब कि आई हमार निक नहीं खेलागत अपनी घर का विपत ना गावे जाए मेहना मारे लगी हो जा हां इहो तो बतिए बटले बाटे मेहना मार लगी जा अपनी भाई बाप चल चल ना गावे टमाटर के चटनी पीस चल तनी हमार के भात संगे दे अब हम झूठ ना खाइब चल रतिया के सागवा बात तनी आ सोचनी कि झाड़ बुहार रे झाड़ द के करे वाला बाटे ये न कहलवे कि माई नहीं खे नैहर में त केहू का पूछ नहीं खे आज ये महतारी रहित हमार आय त कोनो डर ना न रही त कोनो बात ना न रही
अपनी मन से जातनी अपनी मन से आई भाई पूछी तो ठीक बा ना पूछी तब वो ठीक बा वही जा अपन पड़ल बानी महतारी तो साल भर पर जरूर एक बार पूछी न हे कन्या हाँ दीदी निकलो तो घर में से निकलो तो बोली आओ 4 दिन के चांदनी फिर अंधेरी रात करबू का का बोली हो का कहनी हम तोहरे के घर चलावे के तोहरे के हित न चलावे के बटे यही न चली न ससिया के पढ़ा लिखा दिहलू न अब तो भाई बहन का रिश्ता तोड़वाईबू मौसी माई का रिश्ता तोड़वाईबू मामी मामा का रिश्ता तोड़वाईबू ये न करबू 1 मिनट बात के गोल गोल घुमाई मत साफ साफ बाटे तो कहीं गोल गोल घुमावल हमार लौकत आटे हैं ससी ससिया बबुआ का रे दिया हैं का हो गई का हो का हो यहाँ का के डॉक्टर तो नहीं हमारा के अब तो तोहरी माथे मोर चढ़ गइल त तू अब बड़का रंगबाज हो गइल रिश्ता भूला तोड़ा सबसे कि के हमर मौसी है के हमर मामी हवे मैंने हमर चिन्हत नहीं खे चिन्हात नहीं के चिन्हाई त जी दिन दस आइले तेसन काम कर रहता तू का कोई नहीं जैसे लगता केहू के जान मरले बन चोरी कइले बन कौन चीज कइले देख ससिया जाने मारले को ना होला ठीक ना चूल्हे लक्ष्मी होली जब चूल्हे के बैठा के मेहरा रो अपन काहे खेले यही पहले बता खाए खातिर आई देखी खइले अब तो मामी खिसिया के जातड़ी मौसी खिसिया के जातिया हमारो घर वाला मामी मौसी के तू जानते बारे यहाँ जब लेके चली जाइए तब तुम्हारा तो से रिश्ता टूटिए जाई काहे माने टूटी हम 2-4 दिन से देखा तानी कि हम अकेले खातिर तो तोहनियो के ले कि मेहरा रो के इशारा पना चताड़ी ई देखा तानी ठीक ना हम मेहरा के सारा अपन के खुशी का मामी जा तनी चल तनी हम चल तनी कहां चल लेलू जा तनी जा बबुआ बुचा के छोड़ के आइल बनी नु झूठ मत बोल तू जइबू तो हम हो जाए काहे जब तू बड़ी जब अगर माई मातारी ना रहता तो हम लोग हमनी के तो हम लोग कुछ पोसलू जा सुना कुछ कह देख देखी ससी बबुआ ना जाए के भले माता मोर चढ़ गइल भले मामी के लौर कह देनी उसी बबुआ जी देख अपन दिन ना भुलाइल जाला कैसे हमनी के पोसले पड़ले बन जरा मौसी कैसे पोसले पड़ले बाड़ी एगो माई के दर्जा देले बिया मौसी पोसले बाड़ी एगो माई के दर्जा देले बिया माथे पर मोर चढ़ गइल त आज मामियों के लौर कह देनी बहिनों करी सबके करी हम कहां ऐसा कुछ कइले बानी माने हमारे पास सब कुछ जय दी कोनो बात ना कैसे बैठल बड़ुआ का नाम है ऐसे हमनियों का अभियो घूंघट में रही ना जाए कौन लाज ले आज बा कोई ससिया के कोनो मेरे लंगा पहले के जमाना ना बीत गइल अब के जमाना बा ठीक बा जमाना ना के बीत गइल आदमी बदल जाता हन जमाना तो उहे बा कुछ कह बबुआ लेकिन कुल रिश्ता पल भर में तोड़वा लिहले तोड़ दिहले अब तो हम कुछ कह जा लेकिन हम अपन भैया रे तोर हाथ जोड़तनी इतना बियाह शादी में मौसी ऋण कर्जा कइले बिया भरियो तोर गोड़ पड़तनी अब हमनी के देश से जाए द हमनी का कहत है त ना भरम खुशी बुची चली रोरा के चलो मामी चली जा तब का करी जा धइले बने उगा हना हाटे चली धदी रहुआ हम जातन ठीक है बेटा चल तनी लेकिन सर हम ननद के खोइछा दे के विदाई करी हो हमनी के त कुछ ना देल कोनो बात अरे ऐसा कोनो बात नहीं कि केहू को भाई जितना पैसा पड़ल बाटे दे दिया उड़ा दे जान लू नहीं तो पैसा कुछ मिलावा के जब कमाए लगी जब जगन कैसे मोती मार के अपन यार लेलू ओंगे नोट और लेके खींच के करा से आ नहर ले जाइयो कैसे कहल बाटे कि भैया के सैया के दाम बाटे भैया के नाम बाटे उ हाल कह कहलिए कि हमर नहर से आइल मुंह देख अरे मौसी पड़ल बा गिनले बनी ऐसन बात नहीं खे मौसी और बता गिन ली इनके के देखे के बा आगे जा चल हमनी के घरे फिर कहते जाए अब हम गावे जाता नहीं कहिए आदमी रही पारा पर जे जाए मानी कहते काहे कहली पूछले के मौसी खइबी कि ना खइबी ए बहिनी खइबी कि ना खइबी नया अंडा खाता खल बा है 2 दिन का लवंडी लेके अंडा खियौले ह चुली की है खाई चूल्हियो माई के अरे भूखाई रहे तो कल खा ले मौसी ने ठीक वाली जाओ ठीक अंडा बाटे तू खा लेलू ना तू खा लेलू ना जाने में सब खा लेलबा एकरा के इज्जत पानी से भेज दिए हम जाता नहीं अरे तू देख मौसी तू ना रही तो हम ना रह ना चला देखी खुशी बुची जी तू ना रही तो हम ना रह रहुआ समझाई अपन भाई के ना मामी मौरे चल गए तो तुम लोग के लौर को दे हम लोग को करो करता लगे हम घर आखी के सोझा रानी रौतार बना के बैठौले बैठे वो जौन धन बिया उहे बिया चला नहीं तू हुए ही बात है जब हमार मामी मौसी हमरा से अब दौड़ दे आज की घरे एकरा से चटवाई है चाहे गाँव घुमवाई है चाहे कुछ करिए घर में मेला डाल चाहे अच्छी पहन के घूमे चाहे बॉडी पहन के चाहे जींस पहन के चाहे साड़ी घूम के अपन हमारा मतलब चले मौसी चल बात होई तो फोन चल मौसी जी सुनी जा चल इन्होंने का लूर इन्होंने के काम करे ज्यादा गोली सुनते उससे क्या
अतरा टेंशन लिया जाला रोको जाला तनी मुनी खाना नहीं खाना ना कोई नहीं आता आदमी सुना के चल गए खाना बुझाता कि वो कोई नहीं करे कि हमरे लागो रहे हम ना खाई ना चुप बोला रही रहो चलते हम कहत रहे कि सब कोई हमारा के बोली आखिर मन मुटाव हो गइल ना रिश्तेदारन से के का खबर लस बताओ तो आखिर राउर भइल ना अब तो केहू आइबो तो ना करी ना झाकी मारे आई ओहो तो ओइला के कौन काम बाई जाए ओइला ले खर्चा ना जाए बड़ी खर्चा ना लगी खाए पिए में चलो ठीक बाटे रहो जन सोचो चलो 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 भीतर चलो देखी तो बोली सन जा जा जा